दंतेवाड़ा में होइस भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन के बैठका। ये बैठका में मंडल कार्यकर्ता संग बनिस नवा चुनावी रणनीति कि अवइया विधानसभा चुनाव म कइसे विजय हासिल करना हे। अवइया विधानसभा चुनाव ला देखत भाजपा ह बस्तर क्षेत्र म अपन तैयारी ला एक घांव फिर तेज कर दे हे। पार्टी के प्रदेश पदाधिकारी राम प्रताप सिंह अउ रूपनारायण सिन्हा ह आज दंतेवाड़ा म पहुंच के उहां के भाजपा पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन संग चर्चा करिन। ए बेरा म भाजपा के जिला अध्यक्ष चैतराम अटामी, प्रदेश मंत्री ओजस्वी मंडावी अउ धीरेन्द्र प्रताप, संतोष गुप्ता समेत दूसर कार्यकर्ता मन संग राम प्रताप सिंह ह विशेष रूप से चर्चा करिन। काबर कि पाछू विधानसभा म केवल दंतेवाड़ा सीट से ही भीमा मंडावी ह भाजपा ल एकमात्र सीट म जीत दिलाए रहिस हे। फिर 2019 में नक्सली हिंसा के घटना में भीमा मंडावी ह शहीद हो गे रहिन। ओखर बाद इहां ले महेंद्र कर्मा के पत्नी देवती कर्मा ह चुनाव कांग्रेस के सीट म जीत गे रहिस हे। इही पाय के भाजपा ह एक घांव फेर दंतेवाड़ा के सीट ला जीते बर प्रयास करत हे। राम प्रताप सिंह ह कार्यकर्ता मन ला किहिन कि केंद्र सरकार के बड़े-बड़े योजना के सफलता अउ उपलब्धि ला स्थानीय लोगन मन ला बताए के प्रयास करना चाही, जेखर ले अवइया विधानसभा चुनाव में दंतेवाड़ा म भाजपा ला एक घांव फेर लोगन मन के समर्थन मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।